सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर हो। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कनाडा समेत तीन देश के यात्रा पर हो गलन रवाना। नीट यूजी के रिजल्ट जारी कर देवल गेल। राजस्थान के महेश बनलन टॉपर। अयोध्या में आम आदमी लेल खोल देवल गेल राम दरबार। तेज प्रताप यादव प्रतिबंधित विश्वनाथ काशी मंदिर में बनौलन रील, करल जा सका है इनकरा पर कार्रवाई। राजद के सातवां अध्यक्ष चुनल गेलन मगनीलाल मंडल। 19 तारीख के एकर आधिकारिक घोषणा कैल जाए। लालू यादव अपन जन्मदिन पर अंबेडकर के कैलन अपमान। दुनिया भर में सबला गरम रहल मई महीना, जलवायु संकट के ई है झलक। बिहार में 18 गो आईपीएस के तबादला कर देवल गेल। पटना के एसएसपी समेत 5 जिला के एसपी बदलल गेलन। आज अधरतिया के बाद से बिहार में बालू खनन पर लग जाए 15 अक्टूबर तक रोक। केदारनाथ के गौरीकुंड जंगल में हेलीकॉप्टर क्रैश हो गए, जेकरा में 7 आदमी के है मौत के खबर। इजराइल ईरान के गैस फील्ड पर कैलक हमला, लग गेलक आग, प्रोडक्शन रोकल गेल। दोनों देश एक दूसरा पर ताबड़तोड़ हमला कर रहलन है। चांद के सतह पर नासा के रोबोट करत खुदाई। भारत के गलत नक्शा पर इजरायली सेना मांगल माफी। अमेरिका में घर में घुस के दूगो सांसद के मारल गेल है गोली। एगो सांसद के हो गए है मौत, दोसर का जिंदगी और मौत से लड़ाई लड़ रहलन है। अहमदाबाद विमान हादसा पर महाराजा चार्ल्स तृतीय 1 मिनट के मौन रखलन। कनाडा में लोकल दुर्लभ करिया हिमखंड। दुबई में 67 मंजिला इमारत में लगल आग, सभे आदमी लोग के सुरक्षित बचा लेवल गए। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 564 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलन। आज गया जी हवाई अड्डा पर लौटत हाजी सभे के पहला जत्था। गया जी रबर डैम के गाद के सफाई आज से। बांके बाजार में दांगी प्रतिभा सम्मान पुरस्कार समारोह के कैल गेल भव्य आयोजन। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के 5 विकेट से हरा के दक्षिण अफ्रीका दुनिया भर में बना टेस्ट के नया बादशाह। 27 बच्छर बाद दक्षिण अफ्रीका जीतल कोई आईसीसी खिताब। निशानेबाजी में आर्या और बबूता मिश्रित स्पर्धा में बनलन विश्व चैंपियन। बाउंड्री पर कैच के अब अवैध मानल जा सका है, नियम में कैल जा रहा है सुधार। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 20 तारीख से पहले मानसून के बारिश न बरसता, तब तक बिहार के लोग गर्मी झेलथन। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।